हैदराबाद में टंडो यूसुफ पुलिस मुबैना मुक़ाबले में 8 खां वधीक केसनि में घुर्बल एक जवाबदार के ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करने की दावा कई है। उन हवाले से वधीक अपडेट करे रहियो आहे नथूराम। जी नथूराम, वधीक अपडेट कजो। अॼु बिल्कुल हैदराबाद के टंडो यूसुफ पुलिस पारां गुलशन हामिद रोड बशीर खान चौक वेझो ॾोहारियुनि सां मुबैना मुक़ाबले की दावा कई वई है। पुलिस जो चवणु आहे त रोज़ानी गश्त दौरान 3 शकी जवाबदारनि के रोकण जो इशारो कयो त जवाबदारनि पुलिस ते फायरिंग शुरू कई, जंहिं दौरान फायरिंग की ॾे वठ बाद इरफान उर्फ गोप चांडियो के ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो, जंहिंखे इलाज लाइ इस्पताल मुंतकिल कयो वियो, जॾहिं त संदसि साथी जेके आहिनि उहे मौक़े तां फ़रार थी विया। पुलिस तर्जुमान पधराई में जणायो आहे त गिरफ़्तार ऐं फ़रार थी वियल जवाबदारनि जो ताल्लुक़ सरगर्म स्ट्रीट क्रिमिनल्स जे गिरोह सां आहे। तर्जुमान इहो पिणु जणायो आहे त गिरफ़्तार जवाबदार चोरी, गैर क़ानूनी हथियार रखणु ऐं पुलिस मुक़ाबलनि जहिड़े 8 खां वधीक वारदातनि में मुलविस आहे, जंहिंखां वधीक जांच कई पई वञे। जी।